मानस के प्रेमी संत समाज, बड़ सौभाग्य की बात हे कि जो आज आप मन के पावन ग्राम में सुंदर अखंड रामायण के आयोजन रखे हव, जेमा आज हमन ला सुंदर आए के गाए बजाए सुने के अवसर प्रदान मिले हवे। यही संदर्शन ला बाबा गोसाई तुलसीदास महाराज जी इतना सुंदर गाए बजाए मानिस। सज्जनों, तो चलन कथा प्रसंग की ओर। कथा प्रसंग आज हमला मिले हवे पंचम सोपान सुंदरकांड, है ना? सुन ले, धर ले, अउ हृदय में बसा ले, अंदर कर ले, यही कथे सुंदर, है ना? तो सुंदरकांड के भी हमला चर्चा करना है। तेकर पहले मैं आप सब ला ये कहत हूँ, कबीर हों न मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। सज्जनों, मैं कोई कबीर नहीं हूँ, ना कोई चतुर सुजान नहीं हूँ। मैं तो आप मन के एक छोटे से अज्ञानता लइका, जे परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी की अमृतमय कथा ला कहे बर जात हूँ। एमा मोर से कोई प्रकार के गलती होही, त्रुटि होही, तेला आप मन अपन लइका जान के गलती सादर क्षमा प्रदान करिहव। काबर कि परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी की जो ये कथा है ना, अपार है, जेकर पार कोनो नहीं पाइन। बड़े बड़े संत महात्मा, बड़े बड़े ऋषि मुनि, माँ शारदा हजार मुख वाले शेष नारायण जी तन पार नहीं पाइस, तो मैं कोन खेत के ढेला आंव, है नहीं? नारी परानी के जात आंव, ज्यादा पढ़े लिखे घलो नहीं आंव, जैसे बनही वैसे मोर मति के अनुसार, मोर बुद्धि के अनुसार ये राम कथा ला आप मन के प्रति कहे के प्रयास करिहंव। सज्जनों, तो चलन देखन बाबा गोसाई तुलसीदास महाराज जी हे तौन हमर मिली प्रसंग में का वर्णन करत हे दोहा के माध्यम से। तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम। सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमर गुण ग्राम, मगन सुमर गुण ग्राम। बड़ सुंदर पावन प्रसंग। आज देखव, हनुमान जी महाराज हे त माँ जानकी सीता पता लगाए खातिर बर, है, कहाँ पहुँचे हे? भारत से लंका। अच्छा। है नहीं? आज अखिल ब्रह्मांड के नायक मर्यादा पुरुषोत्तम परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी हे तन बनवास गे हे, है ना? माता पिता के कहना ल मान के, है ना? प्रसंग में माँ जानकी सीता गिस, भाई लक्ष्मण गिस, त माँ जानकी सीता ला हरण करके, चोरी करके कोन ले गे हे? लंकापति रावण हे, है नहीं? अउ ले करके अशोक वाटिका में छोड़ दे हे, है? तो ही माँ जानकी सीता ला आज पता लगाए खातिर बर, है, खोजे खातिर बर हनुमान जी हे तो गे हे, है नहीं? तो सज्जनों, अभी विभीषण के पास पहुंचे। अच्छा। है, विभीषण करा पहुंचे हे। तो ही सुंदर पावन प्रसंग हे। बाबा गोसाई तुलसीदास महाराज जी तन वर्णन करे हे कि तब हनुमंत कहे सब राम कथा निज नाम, अउ सुनत जुगल तन पुलक मन, अउ मगन सुमरि गुण ग्राम। है नहीं? अउ देखा, हनुमान जी महाराज हे तन गिस ना, है, लंका में, है। ता माँ जानकी सीता ला घर घर खोजिस। पूरा। है नहीं? हाँ। लेकिन कोनो करा माँ जानकी सीता के पता नहीं चलिस। पता नहीं लगिस। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखी जहाँ तहाँ अग्नि जोधा। बड़े बड़े योद्धा मन हे ता, बड़े बड़े सूरवीर राक्षस मन हे ता सुते रहिस हे। सुते रहिस हे। काबर रात्रि के समय हनुमान जी हे ता गे रहिस हे। गे रहिस हे। अपन रूप ला छोटे से बना के। हाँ। है नहीं? हाँ। ता घर घर ला खोजिस, है ता नहीं पाइस गा। हाँ। है, अंत में एक ठन घर रहिस, काकर घर हे? विभीषण के। अच्छा। है ना? विभीषण के घर ह रहिस हे, जेन ह रावण के भाई हे। रावण के भाई हे, त ओकरे घर हे तन धुरिहा म रहिस हे। है? अब ओकर घर डहर जाके देखथे हनुमान जी हे तन, त ओकर मुहटा म काय लिखाय रहय, दीवाल में काय लिखाय रहय, है? राम राम लिखाय रहय। परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के नाम हे तन लिखाय रहिस हे। राम आयुध अंकित गृह शोभा बरनिन जाय, अउ नव तुलसी के वृंद तहाँ देखि हरष कपिराय। राम राम लिखाय रहिस हे, है, अउ बीच में धनुष बाण के चिन्हा रहिस हे, है, अउ नवा नवा तुलसी के वृक्ष हे तन सुंदर उगे रहिस हे, जेन ला हनुमान जी महाराज हे तन देखिस, त ओकर हृदय हे तन बहुत हर्ष होगे, बहुत खुशी होगे। काबर? मैं तो सुने रहेंव, ए लंकापुरी पूरा निशाचर के बस्ती हे, है नहीं? लेकिन इहाँ कोन, इहाँ कोई सज्जन हे भाई, है? त एकर से मैं हट करके मैं परिचय पूछूं, है? काबर संत से संत ह परिचय लेबे, देबे ना, परिचय पूछबे त कोई हानि नहीं होवय, है? त का करिस हनुमान जी ह? है, ब्राह्मण के रूप ल बना लिस, है? अउ ब्राह्मण के रूप ल बना के करा सुंदर परिचय पूछिस। अच्छा। विप्र रूप धरि विप्र रूप धरि कपि तहँ गयउ, माधि नाई पूछत अस भयउ। हनुमान जी महाराज तीन बार ब्राह्मण के रूप बना हे। पहली बार हे कहाँ बनिस हे? ऋष्यमूक पर्वत में, हे नहीं? ऋष्यमूक पर्वत में परमात्मा प्रभु श्री राम जी करा, हे सुग्रीव भेजिस त ओकर करा परिचय पूछे बर, हे त विप्र रूप धरि कपि तहँ गयउ, माधि नाई पूछत अस भयउ। अउ दूसरा में हे ये विभीषण करा विप्र रूप धरि बचन सुनाई, सुनत विभीषण उठि तहँ आई। अउ तीसरा बार नंदीग्राम में भरत महाराज करा, हे नहीं? राम गिरा सागर महा भरत मगन मन होत, विप्र रूप धरि पवन सुत आई गए जनु कोत। तो आज हनुमान जी महाराज हे त ब्राह्मण के रूप बना के विभीषण करा परिचय। हे ना? तो आज भाई विभीषण, भाई विभीषण हे तन पूछिस हनुमान जी ला, हे त हनुमान जी महाराज हे तन बताइस कि कथे कि तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, अउ सुनत जुगल तन पुलक मन, अउ मगन सुमिर गुण ग्राम। हे हनुमान जी महाराज हे तन परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के सब कथा ला, हे ओला सुनाइस हे, कोन ला? विभीषण ला। हे अउ सुंदर अपन नाम ला बताइस हे कि मैं परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के दूत हूँ, हे अउ मैं बानर जात के बेंदरा आंव, हे नहीं? त ये बात ला सुन के आज दोनों झन के, हे विभीषण अउ हनुमान जी के ओकर शरीर हे तन पुलकित हो गे। आनंद हो गे। आनंद में मग्न हो गे। जय हो। अउ परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के ओकर गुण समूह के स्मरण करके आज दोनों के मन हे तन प्रेम में आनंद में मग्न हो गे। सज्जनों, ये प्रकार के आज बाबा गोसाई तुलसीदास महाराज जी हे तन संत समाज के प्रति बताए गए हे। अउ फिर नीचे के पंक्ति में का कही, एक छोटे से भजन के बाद बताबो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। बोलिए अवधपति रामचंद्र की जय हो। सुन लो सुन लो राम की अमर कहानी ला, प्रभु के अमृत बानी ला, प्रभु के अमृत बानी ला। सुन लो, सुन लो राम की अमर कहानी ला, प्रभु के सिया रामचंद्र की जय हो। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।